Sumya ayau tujhe kari pauyau lahana boda serba kutam zabun zabau beri betum erga patung dua kelau beri betul berkapatu dua kelau karam song satu eros loy sunda toke loy sheta batangi netoi loy sukni sauza munsharas na chivi loy denyani netoi loy suntosan somya ayau tujhe gari pauyau lahana boda serba kutam zabun zabam beri betul dergapado dua kelau मगल भावानो बहिणीनो भुरग्यानो तुमकां समेस्तांक देव बरो दीस मागता ह्या मंगळाराच्या भोव पवित्र दिसा सांजुदाच्या मनाक मिसाचें बलिदान भेटोवंक नवें करूंक आनी सक्रामेंताच्या आराधना मुखांतर देवाची काकूळत मागच्याक तुमकां मोगाचो स्वागत मागता ह्या मिसाच्या बलिदाना वेळार प्रति रितीन तुमच्या खातीर तुमच्या भुरग्यां बाळां खातीर कुटुंबा सद्या खातीर परगांवांत गांवांत आसात आनी विविध कश्टां नश्टां वळख जाल्यांत संकश्टाक ती बली जाल्यांत समेस्तां पासत हे मिसाचें बलिदान भेटोवचें जावन आसा प्रति रितीन देवान आपणाक केल्ल्या उपकारांक प्रति रितीन अर्गांसान भेटयता रॉयस्टीन मोविन आवा आनी एम्मा कतार रॉयस्टीन मोविन आवा आनी एम्मा कतार तशेंच आपल्या जल्मा दिसा संदर्भी देवाक अर्गासान भेटयतात जुलियन रॉच संपिगे तशेंच इरेद्यां पासत मिस भेटयता ऑस्टीन डिसोज आनी कुटुंबीचेय तांचे इरेद्या प्रस्तुती विशेष करून ह्या मिसाच्या बलिदाना वेळार मागया आनी जे कोणाक मागतान बसयला सुडास कडून तांचे प्रस्तुती विशेष करून मागया भक्तीन ह्या मिसाच्या बलिदानांत आमी वांटेली जावया बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी Amen. आमच्या सोम्या जेजू ख्रिस्त जे कृपा देवा सोमोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोबे आसूं तुमचे सोबे आसूं ख्रिस्त ती म्हज्या मोगाच्या भावांनो भयणीनो आमी देवा बरी संपूर्ण जावंक जेजू आस आमकां आपोवणें दिता हेरांनी म्हजे बरी जाल्यार म्हाका तें पसंद ना म्हाका मसूर जाता पूण देवाक तशें न्ही आमी देवा बरी जायजे म्हूण देव आशेता देखून त्या पवित्रपणाक ताणें आमकां आपोवणें दिलां ह्या आपोवण्याक सरी जाल्ली जिवीत जिवन तेंच पवित्रपण भगवंतपण जोडूंक सोमी आमकां आदार कृपा दिवं दी म्हूण ह्या मिसाच्या बलिदाना वेळार आमी मागया ह्या मिसाच्या पवित्र बलिदानांत भगवती बरी वांटो घेवच्या खातीर आमची पातकां आमी वळखून घेवया नितळ काळ जमानांनी पवित्र बलिदान भेटोवंक आमकां आमी तयार करया काळजांत तावन दुख धर बोगसाणें मागतल्या बोगसाणें दिवच्या तुका बापान धाडला सोम्या काकुळकर सोम्या काकुळकर तूं पातक्यांक आपोवंक आयलाय क्रिस्ता काकुळकर क्रिस्ता काकुळकर आमच्या खातीर विनंती करच्या तूं देवा बापाच्या उजव्या बसलाय सोम्या
काकुळत कर. सौम्या काकूत कर. सर्व पदवेदा देव आमची काकुळत करून आणि आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावोंक आमेन. प्रार्थुया. इकडे बोरदोळे दांपिया आमच्या घर संगती इरेद्या बसोत विशेष करून मागया. देवा आमच्या भोव मोगाळ बापा धर्मदूत भगवंत जुतात देवा वरवीं तुका वळखूंक तुवें आमकां फोव केली. ताच्या मागण्याच्या आदारान चड आनी चड मनशां तुवें धाडिल्ल्या जेजू क्रिस्ता बाबार्थान मानून घेवन तुका वळखूंक फोव कर. आनी अशें आख्खे प्रितमेचे तुजी पवित्र सभा वाडत वचूं हें आमी मागता आमच्या समिया तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं. तो करो देव तुजे सवय पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेत आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. रायाच्या पयल्या पुस्तकांतले वसाप. तेन्ना सर्वेस्परान तिशबेच्या एलिया कडेन उलोवन म्हळें, सामारियांत राजवटकी चलयतल्या इस्रायलाच्या राया हाबाक मेळोवंक वच. तो आपणे स्वाधीन केल्ल्या नबोताच्या दाखामुल्यांत आसतलो. तूं ताका अशें सांग, अशें म्हणटा सर्वेस्पर, तुवें खूण करून दायज स्वाधीन केलाय मू. आनी फुडें उलोवन ताका सांग, अशें म्हणटा सर्वेस्पर, ज्या जाग्यार सुन्यांनी नबोताचे रगत लेवला त्याच जाग्यार तुजे रगत ती लेवतली. आहाबान एलियाक म्हळें, अरे म्हज्या दुस्माना, तुवें म्हाका सोदून काडलोय. एलियान ताका जाप दिली, वय हांवें तुका सोदून काडलो. सर्वेस्पराच्या दोल्या मुखार वायट तुवें केलोय देखून हांव तुजेर विघ्नां धाडटलो. हांव तुजो नाश करतलो आनी हाबाच्या वंशाच्या हर एक दादल्यांक, जां तो गुलाम जां तो स्वातंत्री, इस्रायला मदलो काडून नापयत करतलो. तुवें म्हाका राग हाडयलोय आनी इस्रायलाक पातकाक उडयलोय देखून ते हांवें नेबाटाच्या पुता जेरोबोहोमाच्या घराण्याक आनी आयजाच्या पुता बाशाच्या घराण्याक केल्ले ते हांव तुज्या घराण्याकी करतलो. आनी जेजेबेलाच्या विशांती सर्वेस्परान म्हणलें, जेजेहेलाच्या पगारा कडेन सुनी जेजेबेलाक ग्रासिताली. हाबाच्या वंशाचो कोणी शारांत मारत जाल्यार सुनी ताका ग्रासिताली. तांचे मदलो कोणी शेतांत मरत जाल्यार आकाशाची सुकणी ताका ग्रासिताली. हाबान आपले पोतीनी जेजेबेलाच्या बोलावण्याक कान दिवन सर्वेस्पराच्या दिश्टेन वायट दिसता ते केल्ले परी हेर कोणेच केल्ले ना. ताणें खरेंच कांटल्याचो करण्यो केल्ल्यो. सर्वेस्परान इस्रायलितां मुखले धांवडेलेल्या अमोरितांनी केल्ले परी ताणें देव मुर्तीचो पाटलाव केल्लो. हाबान ही उतरां आयकून आपली वस्त्रां पिजली. आपणे विंगे कुडीचेर तो गोनी वस्त्रां न्हेसलो. ताणें उपास केलो, गोनी वस्त्रां न्हिदलो आनी कंतीन बोडून हेने तेने भोवलो. तेन्ना सर्वेस्परान तिशबेच्या एलिया कडेन उलोवन म्हळें, हाब म्हज्या मुखार कितलो कालतो जाला म्हूण तुवें पळयलोय मू. तो म्हजे मुखार कालतो जाला देखून हांव ताच्या खालार विघ्नां धाडचो ना. ताच्या पुताच्या खालार हांव ताच्या घराण्याचेर विघ्नां धाडटलो. देवाचे उतार हे. देवाचे व्हड उपकार. आमी पातकी सौम्या तुजी काकूत मागता. आमी पातकी सौम्या तुजी काकूत मागता. काकुलदारा देवा मोजी काकूत कर. भोव कनवळ्या देवा म्हजे गुण्या पुसून काड. तूं म्हाका तुज्या प्रादाच्या कथांतलो. नितळ कर म्हाका म्हज्या पातकाच्या चिखलांतलो. आमी पातकी सौम्या तुजी काकूत मागता. आमी पातकी सौम्या
तुजी काकूट मागता म्हजो गुन्यांव हांव वळखून घेता म्हजे पाताक सदांच म्हजे मुखार दवरता तुजेर वय तुजेर हांव सुकला आनी तुजे मुखार वायट जावन आसलेलें हांवें केलां आमी पातकी सोम्या तुजी काकूट मागता आमी पातकी सोम्या तुजी काकूट मागता एक नितळ काळीज म्हाका रोसून दी देवा आनी नव्यान एक दृढ मन म्हजे थंय आसा कर म्हज्या दोळ्या मुखा वयलो हांव पयस उडयनाका तुजो पवित्रात्मो म्हजे तांकां व्हरिनाका आमी पातकी सोम्या तुजी काकूट मागता आमी पातकी सोम्या तुजी काकूट मागता Serves poracei, serves poracei, serves poracei. एक नवो उपादेश हांव तुमकां दिता म्हणटा स्वामी जशें हांवें तुमचो मोग केलो तशें तुमी एकामेकाचो मोग करा Serves poracei, serves poracei, serves poracei. सर्वेस्पो तुमचे सोबे आसूं तुमचे सोबे आसूं भगवंतो मातेवा परमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सोम्या जेजू आपल्या शिसांक म्हणालो अशें सांगलें तुमी आयकलां तुज्या पेल्याचो मोग कर आनी तुज्या दुस्मानाचो द्वेश कर पण हांव तुमकां सांगता तुमच्या दुस्मानाचो मोग करा आनी तुमकां दग दितल्यां पासत मागा अशें तुमी तुमच्या सर्गीच्या बापाची भुरगीं जातल्यात तो आपलो सूर्य जशें बऱ्यांचेर तशें कोट्यांचेर उदेसो करता आनी जशें भगवंताचेर तशें पतक्यांचेर पावस वता तुमचो मोग करतल्याचो मात्र तुमी मोग करता जाल्यार कितें प्रतिफळ तुमकां मेळत म्हूण चिंतात तितलें सुखाकारी करतात न्ही तुमच्या भावांक मात्र तुमी सलाम करतात जाल्यार एरांप्रास कितें वर्तें तुमी केल्लें परी जालें अनबवर दिले कोण तितलें करतात न्ही जर जसो तुमचो सर्गीचो बाप सर्व बरो तशें तुमी जाय जय सर्व बरीं देवाचें उतर हे वखणी तुका क्रिस्ता क्रिस्ती म्हज्या मोगाच्या भावानो भयणीनो आनी भुरग्यानो बोवा पुरब्याचें उतर सोम्याचें आयचे सुवातेंतलें निमाण्या सालीचें तें उतरां जसो तुमचो सर्गीचो बाप सर्व बरो तशें तुमी जायजी सर्व बरीं बापा परी बरेंपण सोडोवंक बापा बरी भाग्यवंत जावंक आमकां ह्या मुखांतर जेजू उलो दिता पण संवसारी जिवितांत भाग्यवंतपण कशें आपणायचें म्हणल्या विशीं हेचें पयलें वाचप भोव अपुर्बान आमकां विवारिता रायांच्या पयल्या पुस्तकांत अध्याय 21 आमी आयकलें जाल्यार वाचलें जाल्यार थंयसर समारियाचो राई आहाबाच्या त्या काळार जेजरेलाच्या नाबोताचो एक थंयसर उल्लेख आसा समारियाच्या राया आहाबाच्या रावळेरच्या बगलेर
जेजरेलाच्या नाबोतसो एक ल्हानसो दाका मळो आसुल्लो. नाबोतसो एक ल्हानसो दाका मळो आहाब रायाच्या रावळेराच्या बगलेक आसुल्लो. आनी हो नाबोत एक धाकटुलो मनीस, एक दुर्बळो मनीस, एक सादो मनीस. ल्हानसो एक दाकाचो मळो आसा करून ती कृशी करून दीस पडतो ग्रास जोडटालो मनीस. आनी ताच्या बगलेक आसा रायाच्या रावळेर आहाब रायाचे रावळेर. आनी आहाब रायाची दिश्ट ह्या नाबोताच्या ह्या दुर्बळ्या एका साद्या मनशाच्या त्या दाका मळ्याचेर गेली. आनी ह्या आहाब रायान नाबोताक आपोवन धाडलें आनी म्हळें, म्हज्या रावळेराच्या बगलेक आसो तुजो दाखो मळो म्हाका दी, दाका मळो म्हाका दी. ताच्या बदलाक ताच्या की व्हडलो दाका मळो हांव पयसिल्या सुवातेर तुका दितलो, ओ म्हाका दी. म्हज्या रावळेराच्या बगलेक तो आसा. एखाद्या वेळा तुका तो दुसरो जागो नाका जाल्यार फावो तें मोल सांग, मोल त्या दाका मळ्याचें हांव तुका दितां. तो व्हड नाबोत म्हणालो, राया हो जागो म्हज्या पुर्वजांचो, तांच्या पुर्वजांनी म्हाका हो दिल्लो आनी ताच्या उगडासाक हांव ही दाका मळ्याची कृशी करून हांगासर जियेतां. खंयच्या कारणाक लागून हो दाको मळो हांव तुका दिना. तुवें कितलें मोल दिल्यार वा ताच्या बदलाक केदो व्हडलो म्हाका दाको मळो दिल्यार हांव हो दाको मळो तुका दिना. स्पश्ट रितीन ताची अभिप्राय ताणें सांगली. आनी ह्या वेळार राय कंतिश्ट जालो, रागार पेटलो, कांयच करनासतना फाटीं रावळेराक गेलो. पूण ताका ना समाधान भोगलें. तो रातीन जेवलो ना, ताका न्हीद पडली ना. आनी तो व्हड ताचे पतीन राणी जेजेबेल ताचे लागीं आयली. जेजेबेल ताचे लागीं आयली आनी ताचे लागीं येवन कितें जालें, कित्याक तूं कंतिश्ट आसाय, कित्याक तूं जेविनाय म्हणून सांगलेल्या वेळार ताणें म्हळें, नाबोतान आपलो दाका मळो म्हाका दिवंक इन्कार केलो. पयशे दिता म्हळ्यार तूं आयकोंक ना, बदलेक जागो दिता म्हळ्यार तूं आयकोंक ना. देखून म्हाका मस्त बेजार जालें. तो ती म्हणटा, तूं इस्रायलाचो राय वय गेनी, तूं कित्याक कंतिश्ट जाताय, कापी गम्मत मार, ताची विलावारी हांव करता म्हणाली ती. आनी अशें तिणें एक पत्र बरयलें, आहाब रायाच्या नांवार पत्र बरयलें आनी तांच्या गांवच्या मालगड्यांक सेनाधिकारींक पुरो दिलें. आनी तातूंत अशें बरयल्लें, नाबोताक मालगड्या मदें एका उंच जाग्यार बसय जाय, ताच्या बगल्यांक आमच्या राष्ट्रांत आशिल्ल्या घोर अपराध्यांक बसय जाय आनी नाबोताक ह्या अपराध्यां बरी ताकाय अपराधी म्हूण थारय जाय आनी फातरावन ताका जिवेशी मारी जाय. आनी रायाची हुकूम आसलेलें पत्र त्या मालगड्यांक पावल्या उपरांत, त्या अधिकाऱ्यांक पावल्या उपरांत रायाची आज्ञा ताणें पाळूंक आसली. देखून ताणें तशेंच केलें आनी नाबोताक तांणी फातरावन जिवेशी मारलो. नाबोताक फातरावन जिवेशी मारल्या उपरांत ही खबर जेजेबेल राणयेन आहाबाक आपल्या पतीक सांगलें आनी म्हळें, उठ, कापी गम्मत कर आनी तो नाबोत असो दाका मळो तूं आपणाचो करून घे, कित्याक नाबोत आतां जिवंत ना, तो मेला. आनी राय उठलो आनी ह्या नाबोताच्या त्या दाका मळ्याक आयलो आनी तो व्हड सर्वेस्परान तिस्वेच्या एलियाक थंयसर धाडलो. आनी समारियांत राजवट चलयताल्या इस्रायलाच्या राया आहाबाक वचून मेळोवंक सांगलें. आनी एलिया प्रवादी आहाबा लागीं आयलो आनी म्हणालो, अशें म्हणटा सर्वेस्पर, ज्या जाग्यार सुण्यांनी नाबोताचें रगत लेवलां त्या जाग्यार सुणी तुजें रगत लेवतली. ज्या जाग्यार नाबोताचें रगत सुणी लेवल्यांत त्याच जाग्यार तुजें रगत ही सुणी लेवतली. कित्याक अन्यायान अनितीन त्या साद्या मनशा नाबोताचें रगत तुवें वारयलें. त्या नाबोताचो दाखो मळो आपासूनच्या त्या दृश्टेन तुवें ताची खुनी केली आनी तो राग देवाचेर आसा, पेटला
आणि देव तुका शिक्षा दितलो. तुका मात्र न्ही, तुझ्या संतते पर्यंत, सगळ्या तुझ्या दायजी गोत्रा पर्यंत, तुझ्या गुलामा लेगून, तुझ्या जानवरां लेगून, सगळ्या तुझ्या संतते लेगून वो अपराध आसतलो आणि वो कर्ग वो शिराप बसतलो. अशें एलिया प्रवादी रायाक सांगतना रायाची सगळी खालसामानां भिरांतीन घुसपडली. राय सगळो आखांतलो, भियेलो, खावजेलो. असले घडीत म्हज्या मोगाच्या भावानो भयणीनो, दाविदाच्या काळार जाल्लें. दाविदाच्या काळार दावीद राय उरियाच्या पत्नीक बेतशिबाक आपणाची पत्नी ताणें करून घेतली. उरियाच्या पत्नीक बेतशिबाचेर दळो गेल्ले कुडले रायान हिकमतेन उरियाक जिवेशी मारयलो आणि उरियाची पत्नी आसली त्या पत्नीक आपणाची करून घेतली. आणि अशें नातान प्रवादी दाविदा लागीं गेलो आणि देवाचो क्रोध कशें दाविदाचेर आसा तें विवारून ताका सांगलें. आणि ह्या वेळार दावीद सगळो कळवळलो, परिवर्तन जालो. ताणें गणी वस्तू तो न्हेसलो, माथ्यार गोबर घालो आणि विलापाची मागणी ताणें केली. बेतशिबाक आपणाची करून घेतिल्ल्या त्या पातकाक लागून ताचें पश्चात्तापण केलें. तो परिवर्तन जालो आणि देवाची कृपा ताका फावो जाली. अशें सगळें घडलें आहाबाच्या काळार. आहाबान ही उतरां आयकून, एलियाची उतरां आयकून आब सगळो कंतिश्ट जालो. ताची उतरां आयकून ताणें आपली वस्त्रां पिंजलीं, रायाची वस्त्रां पिंजलीं. पिंजोवन आपले विणगे कुडीचेर ताणें गोणी वस्त्रां न्हेसलीं. ताणें उपास केलो आनी गोणी वस्त्रां न्हेसूनच तो न्हिदलो. कंतीन बुडोवन हेणें तेणें भोंवलो. तेन्ना सुरेस्परान तिस्पेच्या एलिया कडेन उलोवन म्हणें, आहाब म्हजे मुखार कितलो कालतो जालो पळया. आहाब म्हजे मुखार कितलो परिवर्तन जालो पळया. आपल्या पातकाची ताणें दूख धरली, आपल्या पातकाचें पश्चात्ताप ताणें घेतलें आनी आपल्या पातकांतल्यान तो परिवर्तन जालो. बोगसाणें ताणें मागलें. देखून हांव ताच्या काळार विघ्नां धाडचो ना, ताच्या काळार अनवरां धाडचो ना, ताच्या काळार कसलेंच नुकसान हांव करचो ना. कित्याक तो त्या अहंकारांत हांव सकला देवलो, त्या गर्वांत हांव सकला देवलो, आपल्या वडपणांत हांव सकला देवलो आनी पश्चात्ताप पावलो. पातकाचें बोगसाणें ताणें मागलें, ताणें केल्ल्या अपराधाची माफी ताणें मागली. परिवर्तन तो जाला. वय म्हज्या मोगाच्या भावा भयणीनो, भाग्यवंतपणाक सोडोवंक एकमात्र हातेर पश्चात्ताप, पातकाची दूख आनी परिवर्तन. पश्चात्ताप, पातकाची दूख आनी परिवर्तना मुखांतर आमी देवा बरी जावंक शकता. देखून जेजून म्हणलें आसा, हांव आयलां पातक्यांक आपोवंक, भाग्यवंतांक न्ही. देखून ताणें पातक्यांक म्हणलें आसा, तुमची पातकी जिणी बदला, बरी खबर सदमाना, सर्गीचें राज्य लागीं पावलां. पातकी जिणी बदलले, पश्चात्ताप पावोन पातकाची दूख धरून पातकी जिवितां पाठ करून भाग्यवंतपणाचें जिवीत आपणावन सर्गीचें राज जोडूंक आमी साध्य जाता. आनी ह्या सर्गीच्या राजांत आमी देवा बरी जावंक साध्य आसा म्हणून देवाचें उतर जेजूच्या तोंडांतल्यान स्वस्थ रितीन आयलेलें आमी आयकता. देखून तो म्हणटा, हांव आयलां पातक्यांक आपोवंक, भाग्यवंतांक न्ही. भाग्यवंतां देवा समय आसात. देखून तुमी भाग्यवंत जावच्याक हांव तुमकां आपोवंक आयलां. देखून आयच्या सुवातेन बोवा पुरबायचें उतर तो म्हणटा, जसो तुमचो सर्गीचो बाप सर्व बरो, जसो तुमचो सर्गीचो बाप सर्व बरो, तशें तुमी जायजय सर्व बरी तुमी जायजय. देवा बरी जावंक जेजू आज आमकां आपोवणें दिता. म्हज्या मोगाच्या भावानो भयणीनो, आधुनीक संवसारांत आयच्या पयल्या वाचपांत आयकल्लें बरी अशेंच घडटा. ग्रेस्त मनीस जायतो दुडू आस्तबोधीक आसलेलो, अधिकार आसलेलो, नांव पदवी आसलेलो मनीस, दुडू आसलेलो मनीस असल्या सामान्य दुबळ्या धाकट्यांक कशें शोशीत करता म्हणले विशयाच्या पयल्या वचपांत आयकल्लेंच आजुनी आतांच्या संवसारांत घडटा. आनी ते मनीस सैतानाचे मनीस,
असले शोषित करतले, असले अन्याय करतले, असले वाईट करतले, असले दुर्बळांचे पापाचे आपारसून खातले ते मनीस सैतानाचे मनीस, देवसाराचे मनीस, या संवसाराचे मनीस, सर्गींचे मनीस न्ही. ते बागेवंत जावंक साथ दिना. पण म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो, तांणी बागेवंत जावंक जेजू आज आपोवणें दिता. तुमी कितले खोटे जाल्यार व्हड न्ही, पण एक अवकाश तुमकां दिता. तुमचें जिवीत तुमी परिवर्तन करीत जाय. कशें साऊल आसलो, एक खोटो मनीस, एक कठोर मनीस, एक क्रूरी मनीस, एक कुनीगार, कशें ताका एक अवकाश दमास्काच्या वाटेर सोम्यान दिलो आनी त्या अवकाशात ताणें पाळो दिलो आनी तो अवकाश ताणें जोडून घेतलो. परिवर्तन जालो, पश्चात्तापवलो, पातकाची दूख धरली आनी कशें बागेवंतपणाच्या पावंडा पावलो. देवा बरी जावंक तो सकलो म्हज्या मोगाच्या भावांनो भयणीनो. आनी तशेंच आज आमकांय दवलो दिता. आधुनीक संवसारांत संवसारी मासा रक्ताच्या ओडण्या बली जावन, सैतानाच्या प्रेरणाक वळख जावन, नाडण्यांक ताळण्यांक सांपडन आमी थोडे पटी पातक करता आनी असल्या आहा बरी खोट्यो करण्यो करता जावं पुरो. पण जाल्यारय सोमी आमकां आपोवण दिता. त्यात करण्यान तुमी रावा नाकात. बघा, तुम्ही परिवर्तन जाया आनी नवें जिवीत तुमी जियेया. बागेवंत तुमी जाया. पळय म्हज्या मोगाच्या भावा भयणीनो, असल्या बागेवंतपणाचें जिवीत जियोंक सोमी आज आमकां आपोवण दितना. आमचो स्वार्थ, आमचो मोसोर, आमचो राग, आमची जिद्द आमी साणया. लेखावरती जाग्याची आशा, लेखावरती आमचे संवसारी वस्तूंची आशा, लेखावरती नांवाची अधिकाराची आशा सांडया. बागेवंतपणाच्या वाटेक आमी चलया. बागेवंतपण जोडया. जसो आमचो सर्गीचो बाप सर्व बरो, तशें आमी बरीं जावया. जे देव कितलो उदार पळया. कोणी म्हजे बरी जाल्यार म्हाका मोसोर जाता, म्हजे बरी जावंक नजो, म्हज्याक इल्लेसो ल्हान आसा जंय. कांय व्हडलें घर बांदलें जाल्यार आनी एकल्यान म्हजे बरें इतलें बरें घर बांदल्यार म्हाका मोसोर जाता, ताणें म्हज्याक इल्लेशें ल्हान बांदी जाय. कांय कोणें हांवें एक बरी व्हडली गाडी घेतली जाल्यार ताणें म्हज्याक बरी गाडी घेवंक नजो, म्हाका मोसोर जाता. ताणें म्हज्याक इल्ली सुमाराची गाडी घे जाय. कित्याक म्हळ्यार म्हजे बरी आनी एकल्यान जाल्यार म्हाका सोसूंक जायना. पूण देव तसो न्ही. देव म्हणटा तुमी म्हजे बरी जायचे. जेजू म्हणटा तुमी देवा बरी जायचे, बागेवंत जायचे. आनी हें वर्तेपण देवाचें, उदारपण देवाचें, ताचे बरी जावंक आमकां तो आपोवणें दिता. तो मोसर पावना, तो रागार जायना, तो आमकां कांयच वायट करिना. बगर संतुश्ट तो जाता, संतोश बरी जाता आनी असल्या बरेपणा तो आमकां आपोवणें दिता. तर हांव आनी तूं म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो सोम्याचें उतर आयकतलीं, सोम्याच्या उतराक मान दितलीं, सोम्याचें उतर पाळूंक पेसाडटलीं, आमी सोम्याच्या जेवणान भाग घेतलीं. आमी सोम्या बरी जावंक, देवा बरी जावंक प्रयत्न करया. तसो सोमी जेजू क्रिस्त म्हाका तुका आपयलेलो, ताच्या उतरा खाल देवा बरी जावंक, पवित्रपण सोडूंक, सगळ्या पातकी जिविता पाठ करना, पातकाचे पश्चात्ताप पावोनो, पातकाची दूख धरना, बक्षाण्या मागोन ते पवित्रपण जोडूंक, देवा बरी बागेवंत जावंक आमकां आदार कृपा दिवं दी म्हण मागया. आमेन. Pita bhakti dani voda mona ge bapa ge budo ge bapa ge vai sweekar kar pavan kar jivan ye arpita tuka ge bapa ge budo ge bapa ge म्हज्या भाव भयणीनो, म्हजें तुमच्या हातांतलें पवित्र बलिदान सदपद वेदा देवप्पा मानता तसलें जावं म्हण मागात. तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी मैमेक आमच्या नाक्या पयसेवेच्या आदावा सर्वेस्पोर मानून घेव. सर्वेस्परा आमच्या भोव मोगाळ देवा, भगवंत धर्मदूता संदुदान आपणाक आपयलेल्या जेजूच्या मोगान बरोवन ताची सडवण परगट करून संतोषान आपलो जीव करशिलो आनी रगत वारयली. ती सडवण आमच्या काळाच्या मनशाक
कळीत करूंक आमी तुका आतां भेटयता ते आमच्या सोडूनेच्या बलिदाना वरवीं आमकां उर्बानी बळ दी क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं Amen. सर्वेस्प तुमचे सवे आसोंग तुमचे सवे आसो आमची काळजां उबारुया आमी ती सर्वेस्परातय उबारता सर्वेस्पराक आमच्या देवा दिन वासुया वहय अशें आमी करूंक फावो सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदारांनी ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व थंय आमी तुका दिन वासूंक फावो हो काय दोनी तिसवांनी आमच्या फायद्याचो तुजे पवित्र सभा पवित्रतायेची कुणा जावं ह्या संवसारांत सदां उरच्या आणि सर्गेची शिकवण सगळ्या मनशां परगट करच्या तुवें ती धर्मदुतांच्या बुन्यादीर तीरांनी घट बांदून दवरल्याय देखून आतां विस्वासान आनी व्हडा मोगान निरंतरी आमी तुजें कीर्तन करता आनी सर्गेच्या दळबारां सांगाती संतोषान तुजी स्तुती गायता Povit, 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 dălbara so सर्वेस पोतू सर्गानी संसार बोरला तुझ्या वहय बाबाम उन्सर्गी तुका जय जय सर्वेस पोरा Cenavi e tata ca jai unsargi tu ka jai jai unsargi tu ka jai jai भो पवित्र घडी आतां आमी संभ्रमतां सगळीं भक्तीपणान दिमी गेल्या आमचे इरादे आमचे ते सावां सोम्याच्या कुडी रगता मुखार हाडया हे भो पवित्र घडयेंत तिजोचे मास आनी रगत जावन बदलच्या ह्या वखता आमची सगळीं ते सावां तिजोच्या कुडी रगताक समर्पण दिवया बापा करोस तूं पवित्र तुमचो सगळ्या पवित्रपणाची झर तुज्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आमी मागता जावं ती आमकां आमच्या समिया जेजू क्रिस्तची कूड आनी रगत आपले सुकुशेन कश्ट मारून सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो तुका दिन वाचून तो मोडलो तो आपल्या सांग दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पणची तेच परी जेवण जात आसतना काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या सिसांक दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी अंतलें पियेयात ही म्हज्या रगताची काल्स नव्यानी सासनीक कराराचें रगत पातकाचें बक्षणें मेळच्याक तुमचे बसत आनी समेस्त मनशां बसत तें वारवतलें हें म्हज्या उगडासाक करात बवड तसो गुठ परगटुया Jezu melo Jezu जीवन जाला Jezu नव्यान येतलो बाबा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी सोडूनेची काल्स तुका समर्पिता तुजे मुखार येवंक तुजी सेवा करूंक आमकां फोव केली देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड रग सेवतेल्या आमी समेजता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हण आमी नम्रतेन मागता सर्वेस्परा अख्खे प्रेतमेचेर विस्तारलेली तुज्या पवित्र सभेचो उडास करी फ्रांसीस आमच्या बापा सेबा पिटर पौल आमच्या गवळी बापा आनी सगळी याजकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय पुनर्जीवनपणाचो बरोबर सोदूं मेल्यान त्या आमच्या भाव भयणीची काकुळट करी तांकां तुजे इश्टगादी नंतरलेल्या समेस्तां तुजे परसळीत मुखामळ पळोवंक फावो करी आम्हा समेस्तांची दया कर म्हण आमी मागता हांवकार मरी देवाच्या माये संगती ती सपती बागेवं झुजे बागेवं धर्म दोता आनी सर्व काळी तुका मानवल्यान ते सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो करी जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्व पदवेदार बापा
सर्वंदनानी वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. दिसपट्टे आमच्या जिवितांत देवा बरी आमी जावंक भगवंतपणाचो मुकुट आपणावंक देवा स्वादार आनी कृपा मागोवन सोमयान शिकलेल्या मागणे भक्तीपणी सांगाता मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सर्गा जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या आमचे दाव तशें आमची बदकां बोगोस आनी आमकां ताळणें पडोवं दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतले विघ्नांतले अनुवरांतले पिडेशिडेंतले आमकां निवार. दही करून जिवितां समाधान संतोश आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमचे सुडुंदरा जेजू क्रिस्त जेणे बरोवशान अतरेक तेल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर्व पातकांतले सुटय आनी सर्व आकांतांतली वाठाय. कित्या राजवटकी पदवी आनी महिमा तुजी ससनाच्या ससना. सोमया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूता म्हळी तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्ही पूण तुज्या पवित्र सभेच्या भवताचे दिश्ट घाल आनी तुजे कुशा प्रमाणे तिका शांती दिन एकवटान सांबाळ. तुमची तेनी राजवट चलयताय ससनाच्या ससना. आमेन. सोमयाची शांती सदां काल तुमचे सोबे आसो. तुमचे सोबे आसो. माय मग सुगुर्तू जावन एकामेकाक आमी शांती दिवया. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. सगळी आमी दिमी घालया. हांगासर पळया ही जावन आसा जिवंत देवाची शिडी. आम्हा समेस्तांच्या मोगान बरो मनीसांनी ह्या संवसारी आयिल्ली. आम्हा समेस्तांनी आपले पातके जिवी सांडून बरें जिवीत आदार देवा बरी भाग्यवंत जावंक पवित्र जावंक उलो दिता ती. हे शिडीचे जेवणाक आपयलेली आमी सर्व सुभागी. समयान तुवें म्हजे भितर येवचें भाग म्हाका फावना, पूण तुज्या एका सुत्रान म्हाका बरी भलायकी मेळटली. मगळ भाव भयणीनो, क्रिस्त प्रसादाचो वेळो जेजूची कूड आनी रगत आमकां सेवंक साध्य ना, तरी आत्मीक रितीन सोमयाक आमचो करून घेवंक आमकां साध्य आसा. आत्मीक क्रिस्त प्रसाद सेवच्याक आमी विशेश करून प्रयत्न करया. सोमी आमच्या काळजांत ये, आमच्या अत्प्यांत ये, आमच्या कुडींत ये, आमच्या कुटुंबांत ये, आमचे सिंगी राव सोमया, आमच्या सांगाता राव. आमकांय पवित्रपणां वाडोवंक भाग्यवंतपण जोडोवंक देवा बरी जावंक कृपा सकत बळ दी म्हूण मागया. दुर्गत पळेन वाडले तांकां उड्या मासलेन. उडो तूं सर्गितां देवलोन सासणी जिवीत हाडून आयलो लोक. ये जेजू काळजांत म्हज्या भोगता वय जेवणांत तुज्या. ये जेजू काळजांत म्हज्या भोगता वय जेवणांत तुज्या. सोम्या जेजू स्वागत तुका दुर्बोळ्या काळजांत म्हज्या. रक्ता मासान क्विंदा म्हाका दादोस कर तूं जेजू म्हज्या. प्रार्थुया. भूमोगाळ आमच्या बापा आनी देवा, भगवंत जोडटा देवाच्या जैतेवन मरणापासून ह्या नव्यानाच्या दिसा हो संस्कार आमी संभ्रमला. तातूंत घेतल्या तुज्या पुताच्या महिमेवन कुडी रक्ता वरवीं तुज्या पवित्र आत्म्यान आमकां बर आनी ताचे भाशेन मरा पर्यंत तुज्या मोगांत आनी सेवेत आमकां तीर करून दवर. हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. मगळ भाव भयणीनो, आतां आमी नव्यान सुरू करता. भक्तीन नव्यानांत वांटेली जावंक उलो दिता. साध्य जाल्ल्यानी दिंबी घालयेत, नातल्ल्यानी बसून वा उबा रावन ह्या नव्यानांत वांटेली जावंक आपोवणें दिता. पात्रून सांजुता देवा आमचे पासोत विनाती कर. पात्रून सांजुता देवा
आमचे पासोद विनाती कर पात्रून सांजुता देवा आमचे पासोद विनाती कर बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. भावा बहिणीनो सर्गीन सोमसोमोगाळ बाप आमचे मागणे ऐकता बघेवन जुतात देव सरकारा सांग जेजूच्या जीवनपणाच्या महिमेत असून आमचे पासोद विनंती करता सांजुता देव आणि एर संत भक्त प्रत्येक जण मरी आमची सर्गींची माई आमच्या मजतीन जेजू आमच्या एकमात्र मध्यस्थ मारिफात आम्ही सांगता मागया सोमिया जेजू क्रिस्ता तू आमचो मध्यस्थ आणि देवाच्या करण्याचे सोवड भाव तुका आम्ही आमचे मागणे भेटयता तुका आणि धर्म जुतात देवाक असलेल्या प्रत्येक इष्टाक दिसो आम्ही उडास करता बघे म्हणता देवाच्या मोवाळ मगाक आम्ही आमचे मागणे मेळयता हे जेजू मनशाच्या कुटुंबात वेदकाच्या परिमित मगा खातीर आम्ही तुका दिन वाचता तुझ्या कुर्साच्या मरणाक आमचे मागणे आम्ही लागशिला मेळयता त्या बलिदानावर देवा निरंतर उगडाप लाभता आणि समेस्त मनीस देवा मानू येतात जेजू आमच्या बावर्त उद्देशी तू आता करोस आमच्या मध्ये आसाय म्हण आम्ही सत मानता तुझ्या पवित्र आत्म्यावरवी आमचे ते देवासो आणि पेल्यासो करो मग वाडय आता आम्ही बघे उजूता देवाच्या विनवणेन तुझे मारी बादुबारचे गजो आणि अत्रेग तुझ्या दैवी कुशेप्रमाणे तू जारी करतलोय म्हण आम्ही बरोवस्ता हे जेजूच्या भोव पवित्र आणि उदार काळजा सर आमची पातयेनी आम्ही तुझे ते दवरता तुका जावं महिमा मान आणि उगडाप सदां सर्वदा आमेन सांजुता देवा लागी मागणे या संवसारी जेजू सोसैरा आणि धर्म जावन असलेल्या बघे उजूतात देवा या आमच्या मागण्या तू आमचे सवे मेळ जेजू सोडून जर असो मोवाळ मुक्तून जाणा जाल्लोय ताच्या सोडूनेची स्वार्था तुवें पयस असलेलो का गजिली क्रिस्ताच्या आणि मनुष्य कुळाच्या मोगान भरून तुवें रक्त साक्षाच्या मरणाद्वारे सर्ग आपणायलोय आणि अशी ह्या संवसारी जेजू लागीं तुका आसलेलो इश्टगैचो बांद तुवें स्थिर केलोय बारीस खर्च अडचणींनी संपोवन निराशेच्या परिस्थितीत असलेल्या सो तू कितें शर्यती जावन आसाय तुझ्या मजतीचेर बरोवसून ही म्हजी घर जाणो तुझ्या पुणशेता पातयेन आयलां एकडी बरदोळे दांपिया आमची गरजो आमचे तेसावा आमचे अत्रेग सांजूत आमकां फात सर्गीच्या बापाक आमी भेटोवन दिवया जे कोणा मागतान बसयला उडास काडया तांचे बसत आमी मागया आमच्या भारत देशांत कोरोना पिडा बराण विस्तारते आसा आनी जायतो लोक ह्या पिडेक वळख जाल्लो आसा जायते जण बली जाल्ले आसात कस्ता नसता अडचणीक वळख जाल्ले आसात तांचे बसत विशेष करून आमी मागया आमचींच परगांवांत आसात मुंबयंत आसात आनी इतर आमच्या राज्यांनी आसात थंय हांगासर सांपडलेल्यांत ह्या पिडेक वळख जाल्ली आसात तांकांय वेगेन्स सर्वीस फॉर सोमी आपणून दी गुण करून दी म्हण आमी विनंती करूया म्हज्या मतीर काळो काडून म्हजो भावार्थ दंडोळो पेसाडच्या म्हज्या आत्म्याच्या वैरीक तूं तुज्या अपस्तले पदवेन पयस जावंडाय हे वर्त्या सांगता म्हज्या काळजाचे गुंडा येता हांव तुका उलो मारता आशा सणलेल्या बरोस देवचे करीत देणे तुका देवान दिला म्हज्या जिणयेचे कंटे कुटे म्हज्या काळजाची कोटसण हांव तुका भेटयता तुज्या मोवाळ मैपासी नांवा देखीत तूं म्हाका मोगान आदासून सुदासन वर हांवें व्हडा पातयेन तुजे कडेन मागलो उपकार तूं म्हाका जोड दी अशें आमच्या सोम्या जेजूचे महिमे वता नांव तुज्या मजतीन अदीक अदीक परगडलेलें जावं आमेन बगे वजूतात देवा उलय कस्ता अडचणी निराशेंत आसलेल्या जेजू मुखार बळादीक शर्यती जावन आसच्या बगे वजूतात देवा आम्हा बसो जेजू लागी विनंती आमच्या बाप साहेब बिस्प साहेब फुडाऱ्यांक जेजून कृपा आनी मजतीन सांबाळचे खातीर आम्हा बसो जेजू लागी विनंती संवसाराचो उजाड जावन आसच्या जेजूची सुवार्ता समेत मनशां पावोवंक जेजून आपल्या शेतांत वावराण्या धाडचे खातीर आम्हा बसो जेजू लागी विनंती जेजू बऱ्या गोवळ्यान समेत लोकांक आपल्या पवित्र आत्म्याच्या कृपेन खऱ्या प्राजिताक आनी शांती समाधाना काडचे खातीर आम्हा बसो जेजू लागी विनंती बघेन कुटुंबांत येयल्या सोम्या जेजून आमची कुटुंबां मोगाची बिडारां करचे खातीर आम्हा बसो जेजू लागी विनंती सरिल्या समेस्त बाबात्या आनी बऱ्या मनाच्या मनशांक जेजून सासनीक शांती निरंतर उजवाड लाभोवचे खातीर आम्हा बसो जेजू लागी आमी समेस्त आनी जेजूच्या बळादी कृपे वरवीं देवसराच्या ताळण्यांचेर संवसाराच्या बुलोवण्याचेर आनी कुडीच्या अक्रम वडण्याचेर जैत वरच्याक आम्हा बसो जेजू लागी विनंती प्रार्थुया महिमे वता दर आनी रक्त साक्षा बगे वजूतात देवा तुवें जेजूचो मोग जाय त्या वांटलाय तूं मोग आमच्या काळजांनी तूं सडय पातकाच्या आनी स्वार्थाच्या वाटो सांडून माया मोगाचे रस्ते दवरूंक आमकां बळ आनी गठाय दी कश्ट अडकडी मध्ये निराशेन आनी बेजार हांवें तुजी कुमक आमकां सदांच मेळोवन दी अशें ह्या जिणयेच्या परिणांत शबितेन सुमकोवन सर्गी देवा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या निरंतरी आराधन करूंक आमी पावोशें कर क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन सांसुदा मारी लाभलेल्या बरेपणाक सर्गींच्या बापाक आमी अर्गां दिवया सर्गींच्या बापा
जेजू क्रिस्त ते आमकां नव्यान जनीत करून नव्या जिविताची कृपा तुवें आमकां दिल्ल्याक बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां सर्गीचे दिता. बापा तुझ्या पवित्र सभेंत बऱ्या गोवळ्याच्या जतनेन आमकां सांबाळलेल्याक बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां बापा ह्या दिता. नव्यानाच्या कुटुंबा भगवंता देवाच्या मजतीन वेदोळूस केल्या आनी मुखार करूंक उशिल्ल्या उपकारां पासत बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. बाबा तुवें तुजे ते पाते दिल्या सुख नासतना कोमोग केल्ल्याक आनी कश्ट निराशे सांबाळून धरलेल्याक भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. बापा तुझे दैवीक मोगान आमकां पातकातां सुटका दिल्ल्याक आनी दुबाब वेळी मती गुसवार दिल्ल्याक आनी गती दुखीनी आमकां बुजवण दिल्ल्याक बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. बापा तुझ्या क्लेस्ते नितपुता जेजूचे नांवी देव तुवें देव सराक तरतलेल्याक आनी बिजूर काळजाच्यांक पवित्रत्म्या दिवच्या गठ्यान भरलेल्याक बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. ह्या पुंतळा सांजुदाच्या भक्तिकांची मागणी आयकून तांची बेजाराई पयस केल्ल्या खातीर बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. ह्या भगवान जाग्यार सांजुदा मुखांत जायत्या जपां केल्ल्या खातीर बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. सांजुदाच्या मजतीन ह्या पुंतळार सबार प्रगतीचे कामां जारी केल्ल्या खातीर बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. सांजुदा मुखांत आमी मागले सर तुजे कुशे प्रमाणे वेळा काळात एकीत आमकां फोव केल्ल्या खातीर बापा भगवंता देव मारी फात आमी तुका अर्गां दिता. आमी सर सांगाता मेळो सुमी शिकलेली मागणी सांगाता मागया आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें रास आमकां येवं तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुलेला मुक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणे पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. मंगळ भाव भयणीनो आमच्या पिडेस्त भावना पासत देवा लागीं आमी विस्वासान मागुया. सर्वेस्पर आमकां वायटांतली आनी अनवरांतली निवार. आयक आमचें प्रार्थन येसू. सर्वेस्पर आपिडेस्ताले आमच्या भाव भयणीची कस टळू करी. आयक आमचें प्रार्थन येसू. सर्वेस्पर आपिडेस्ताची सेवा करच्या समर्पित जाल्ल्या दाक्तेरां नर्सांक आनी सेवकांक पाव. आमचें प्रार्थन येसू. सर्वेस्परा सकट पिडेस्तांक ताळण्यांनी पातकांतली निवार. आयक आमचें प्रार्थन येसू. सर्वेस्परा तुझ्या मर्यादेन हात दवरच्या पिडेस्तांक जिविताची बर्ती भलायकी आनी कुडी आत्म्याची घटाय दी. आयक आमचें प्रार्थन येसू. सर्गीच्या बापा आयच्या दिसा आमी आयकल्ली आमच्या भाव भयणीची सर ते सवां तुज्यारी कर्ण सांजुदाच्या भक्तिंगाच्या जिणेंत आनी आशिल्लो संतोष आनी समाधान फोव करी. आयक आमचें प्रार्थन येसू. सर्गींच्या बापा आमचे लागीं प्रत्येक मागणी विसरलेली ते सवां आमी तुका समर्पण दिता. तुजी खुशी वयत ती सर ते सवां तुज्यारी कर म्हूण आमी मागता. आयक आमचें प्रार्थन येसू. मंगळ बापा गांवांत तशें पर गांवांत फोव तें काम नासतना कस्तुवांच्या सर्व तुज्या भुरग्यांचे काकूळट कर तांकां बरें काम फोव कर तांची जिणी वेतनंदन कर म्हूण आमी मागता. आयक आमचें प्रार्थन येसू. दयाळ बाबा फोव ते जिणी संगाती मेळनासतना कस्तुवांच्या सर्व आमच्या भाव भयणीचेर तुजे दयाळ दिश्ट घाल तांकां बरी जिणी संगाती मेळोवन बरे कुटुंबाचे जिवनचे तेणें फोव कर म्हूण आमी मागता. आयक आमचें प्रार्थन येसू. सर्वेस्परा भुरग्याचे तेणें आशे दिल्या सर्व काजरी जोड्याची बिरमात पाव तांच्या काजरी जिविताच्या मोगाचे फळ भुरग्याचे तेणें तांकां फोव कर तांच्या कुटुंबा संतोष चडय म्हूण आमी मागता. आयक आमचें प्रार्थन येसू. कोरोना पिडे वरवीं कश्ट दिल्या सर लोकांची काकूळट कर तांकां बरी भलायकी फोव कर बेगिनच्या मारेकार पिडेकांतले सुटका सोडून लाभय म्हूण आमी मागता. आयक आमचें प्रार्थन येसू. बरी पिडेस्तांचे भलायकी तुजी भुरगीं तुजी मजत मागतात आमची मागणी आयक. नामान आनी एका कुर्तीचे माय नामान आमच्या जिवा अमृत आनी भरोशा तुका आमी उलो मारता. आमी परदेशी वेची बाळकां ह्या दुखाच्या गुणांत आसता आस्कार उस्कारसून आमी तुका रुदान करता. तर तुमचे शक्य येते तुजे काकूचे दोळे आमचेर परते आनी ह्या परदेशा उपरांत तुजे कुसे सुदी पळ जेजूक आमकां दाखय. हे दयेळी हे मगाडी दुलबी आमकां मरये. पिडेस्त आमच्या भाव भयणी सुडास काडून त्रिंदादीक मान करून सांगाता म्हणया महिमा तुका सर पदवेतारा देवापा कित्याक तुवें तुज्या एकल्याच पुता जेजू क्रिस्ताक आमकां सुटका सोडवून दिवच्या धाडलोय. महिमा तुका जेजू क्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता कित्याक तूं आमचे अस्कस मनशा सेम घेवचे तितलो लानवीक जालोय आनी सर्व आमची पिडा गुण करूंक तुवें खुशी वेली. महिमा तुका देवा पवित्र आत्म्या आमच्या बुजवण धरा कित्याक तूं आमचे सर पिडा शिडा तुज्या बळादी पदवेन गुण करताय. प्रार्थुया भोव दयाळ बापा आत्म्याच्या संकश्टांनी आनी मतीच्या वा कुडीच्या पिडेनी कस्तुवांच्या तुज्या साकरांनी साकरणेचे दयाळ दिश्ट घाल. थंय रसिल्ल्यांक तांकां नवो जीव दिवच्यो बरीत कर अशें पातकां नितळ जावन पिडे शिडेंतली गुण जावन बेगीन स्थित आनी भलायकी जोडून फोव कर क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. आमेन. सुम्याचे नांवी आमचो आदार ताने रचला सर्वांनी संसार सर्वेस्पो तुमचे सोबे आसूं. जय सोबे आसूं. प्रार्थुया भोव दयाळ सुम्या बाबरताच्या बुजवण दरा तुजी मीत मेनातली दयाळ आमी मागता. पिडे शिडेन कोस्तुवांच्या तुज्या भुरग्यांक तांचे राखण बडवेसन समाधानान सांबाळून दीत. एकामेका सुख समजून मनाबयत पयस करून एकामेका काळजांत अनुभोगसून जिवन तांकां तूं आदार दी. आपल्या कश्टां वरवीं सुदारून तुजे दयेन तांकां आपूण बरी जाल्या म्हणून बगूं दी. तूं दयाळ सुमी सदांच तांच्या जगात राव तांची आद्य भलायकी तांकां फाटीं मेळोवन दी आनी ती तुज्या पवित्र सभे सदांच तुका अर्गां दिवन दीत. जोची तेरा जोड सलय दाय ससनाच्या ससना. आमेन. सर्वेस्पो तुमचे सभे आसूं. जय सोबे आसूं. सर्वेस्पो देव भाव तुमकां आशिर्वाद दिवं आपल्या मुखार म्हजो प्रकाश तुमचे भागो तो तुमकां मागीर पसनी काकूळ दिन वागोवं दुलो बाय तो तुमचेर आपली नदर करून आपली शांती तो तुमकां दी.
देवा स्वीकलस जेजू ख्रिस्त बाबाच्या उजवा वैभवान बसला आणि आपल्या बसवण्याप्रमाणे संसार जरापर्यंत आमच्या संगत असा तो तुमचे सवय राहून तुमचे संरक्षण करू तुमच्या मुखल्यान तो राव तुमका वाट वरू तुमच्या फाटल्यान तो राहून तुमची राखण करू देवा पवित्र आत्म्यांची तुमच्या सांगूस वाडान भरले तो तुमचे ते असते सर वाईट भस्म उडो आणि तुमची जिणी आपल्या प्रकाशान परजळीत करू आणि सर्व पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमच्यावर आपला आशीर्वाद घालू वसोन या जीवन क्रिस्ताच्या शांतीन आणि मोगान तुमका धाडता मोगळ भाव भयणीनो आता आम्ही सक्रमेंताचे आराधन प्रारंभ करता भक्तीन या आराधनान वांटेली जावया साध्य जाल्यान ती बिगलची नातल्यार बसून हे आराधन आमी करयेत भक्तीन वांटेली जावंक उलो दिता आराधनाचे गीत आमी गावया Namo, namo Gesù Cristo, unia rupa litonascha. Namo, namo sorvondara, sacramentatam carakcha. Namo, namo Gesù Cristo, unia rupa litonascha. Namo, namo sorvondara, sacramentatam carakcha. Sergi sodev tu amka melograha. सर्गी सोदेव तू समी आमका मेळोंक आयलाय Devo lipon tu e unia cherup ketha. तुझे देव पडली पण तू एवढा जरूर घेत नाही सोमिया Unia vaina yeun tu amche kanza. एवढ्या वैनारी येऊन तुमच्या कान जाताय सोमिया Amcha mogan borun tuka samarpita. आमच्या मगान बरोवन तुका तू आमकां समर्पण दिताय Namo, namo Gesù Cristo. नमो नमो जेजू ख्रिस्ता नमो Unia rupa liponascha. एवढ्या रूपात करून सदन असत्या सोमिया जेजू तुका आराधन Namo, namo sorvondara. नमो नमो सर्वोत्तरा सोमिया जेजू Sacramentatam carakcha. सक्रमेंता दादा सो आमकां आदार दिवच्या कृपा दिवच्या सोमिया जेजू Gesù duk tuka sango kahailya. आमच्या जिणयेचे सुख दुःख कष्टांवर तुका सांगूंक आयल्या सोमिया Ucetam buzvona shem nangara habya. तुझे तर बुजवणो आणि भलायकी आशो नागासर आयल्या सोमिया Gesù ye amka melong tu. ये जेजू ये आमकां मेळोवंक ये आमकां गुण करूंक ये आमकां समाधान संतोष दिवंक ये सोमिया Kurpeche denya bana. तुझ्या कृपेच्या देण्याने भरून आमकां संतोषान रावंक आमकां वेसावांनी भरूंक ये सोमिया Namo, namo Gesù Cristo. नमो नमो सोमिया जेजू आराधन तुका Unia rupa liponascha. पुण्या रूपान तुका सोमिया जेजू तुका मारा Namo, namo sorvondara. नमो नमो तुका सर्वंतरा जेजू Sacramentatam carakcha. सक्रमेदान आराधनस्य सोमिया जेजू आराधन Lagi sertau somya saktau tuji gorsa. लगी सरता सोमिया तुझी गोडसाण साको काशे ताव Tuje sangira mun wisatau jinye gorsa. तुझे लगी रवो विसरता आमची दुःख बेजाराई करमे सगळी संतोष साको काशे ताव Satavami kevun tuje darshan. तुझ्या आजारपणा संतोष साको तुझे दर्शन येऊन आम्ही तृप्ती जोड घेता Sakshi भलायकी जोड घेता सोमिया tukami tuja povit तुझ्या पवित्र sparsha. स्पर्शानं आम्ही संतुष्ट जाता भलायकी बरी जाता Namo, समाधान करता namo सोमिया Gesù Cristo. नमो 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 सोमिया जेजू आराधन तुका उगला तुका Unia rupa liponascha. पुण्याले पाने पुण्याच्या सोमिया जेजू तुका आराधन तुका Namo, namo sorvondara. नमो नमो सर्वंतरा सोमिया जेजू Sacramentatam सक्रमेदान दादाच्या सोमिया जेजू carakcha. तुका महिमा तुका आराधन Ale, हाला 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 ale, ale, हालेलुया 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 आमचे सगळं आमचे तुझे आमच्या बाळ्या निरंतर सोम्याच्या आराधन करूया हालेलुया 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 आमचे एवढ्या आराधनाच्या सोम्या जेजू तुका
एकलो देव सर्व संसार सोदरी आम समेस्ता सोराय आम समेस्ता सोडवंतर आम समेस्ता सोवायस आमका भलायकी दिवचो आमका समाधान दिवचो बेसामानी बसचो एकमात्र देव तुझ्या जगात दुसरो देव ना सोम्या तुका जमारा जा तुका जमाई मा तुका जावचो दे हालेलुया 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 मंगळ भाव बहिणीनो इकडे बोर समया पळय आम्ही सगळी उभी रावया आमच्या समया आमच्या जिवितांत जायती बरेपणां केल्यांत जायती महाकार्यां केल्यांत येदोळपणी ताणें आमकां राखून सांबाळना कसलेच मारे कारपेटा शेड आमचेर जैत वरीन जावच्याक कसलेच नुकसान कसलेच वायट आमचेर जैत वरीन जावच्याक ताणें आमकां सांबाळलां बेसांवांनी भरलां आशिर्वादान नेटयलां हे समयाक मेहरगां दिवया आमच्या भुरग्यां बसोत समयाक मेहरगां दिवया आमच्या तरणाट्या बसो समयाक मेहरगां दिवया आमच्या पती पत्नी बसोत आमच्या आवय बापाय बसोत समयाक मेहरगां दिवया आमच्या वावरा बसोत आमच्या जिविता बसोत हे दोळपड्या राखून वेल्ल्या बसोत ताणें केल्ल्या हर एक कार्यां बसोत समयाक आमी निरंतर अर्गां दिवया ओगळाप दिवया काळजांत हांव स्तुतीकरण गावया Santa tuka erganita Karis moje tuka asbetoitam Kar Santa tuka erganita Karis moje tuka asbetoitam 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 Bapa Asbetoitam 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 Karzantam tuka ergadita Jivit moje tuka asbetoitam Karzantam tuka ergadita Jivit moje tuka asbetoitam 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 Jesu ka asbetoitam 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 Jesu ka asbetoitam Karzantam tuka ergadita Servas mojem tuka asbetoitam Karzantam tuka ergadita Servas mojem tuka asbetoitam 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 Atnyaka asbetoitam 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 Atnyaka asbetoitam Hallelujah Hallelujah सगळी बसया आमच्या आतांच्या दवरया आमी समेत मुखार आसा आमी पातकी जायते पातक आमी केलां आमी त्या आहा बरी अंकारान भरल्या आमी त्या आहा बरी अनितीन भरल्या आमी त्या राया आहा बरी आमी कपटी जाल्या ह्या पासत समेलाचे बक्षणे मागया त्यास आहाब राया बरी आमी परिवर्तन जावच्याक देवाची काकूळ तो देवाचे बेसां वाजोवन घेवच्याक आमी दावीद राया बरी आमी परिवर्तन जावच्याक आमी देवाची काकूळत आनी आशिर्वाद निरंतर आमचो करून घेवच्याक परिवर्तनाचे मनीस आमी जावच्याक भगवंत पवित्र मनीस आमी जावच्याक आमच्या बदकाची दूख दर्या बक्षण्या मागोवन आमच्या बदकांत आमी मेकळी जावन पवित्रपण जोडूंक प्रयत्न करया देवाची काकूळत मागोवन बक्षण्याचें गीत आमी गावया समया कडिता सोडून कडित नासतना जायतीं बदकां केल्लीं आसात
आहाबराया बरी हांव स्वार्थी जाल्लो आसा, हंकारी जाल्लो आसा, गर्वी जाल्लो आसा, कपटी जाल्लो आसा. सोम्या म्हजी काकूळट कर, म्हाका बक्षी सोम्या. तुजे काकूळटीची दिस्त म्हजेर कंसाय, तुजो स्पर्श म्हाका कर. कशें सीमा फरीदेवाच्या घरा त्या प्रद्वारी स्त्रियेन तुजे काकूळटीचो अनुभव केलो, समार्याच्या त्या स्त्रियेन जाकोबाच्या बायच्या त्या काट्या लागीं तुजो अनुभव केलो सोम्या. तसंय म्हाकाय तुजो काकूळटीचो अनुभव करूंक शिकय. तुजो आदार दी सोम्या, तुजे सकत लाभय. Devaton hau serpoi serlo, आता हाव पाटी येता. तुझे तावन सरपै सगळो सोम्या. वाटानी सहडू मकाच्या वाठानी स्वाताच्या वाठानी घरा पाटी सगळो सोम्या पाटी येवंक येता. आहाबराया बरी पाटी येवंक येता सोम्या. दाविदा बरी पाटी येवंक येता. साऊल पाऊला बरी पाटी येवंक येता. साडून वेसोना तुका सांगून वचना सोम्या. प्रद्वारी स्त्रिये बरी तुझ्या पातकाची दुखतर बक्षाने मागोवंक येता. समारिताच्या त्या स्त्रिये बरी पातकाची दुखतर बक्षाने जोडूंक येता सोम्या. नवे जिवीत जोडूंक येता. घरा येता परतून साडून वेसोना. तुझ्या पाया तळा रावतलो, तुझ्या लागचे शिकतलो, तुझी काकूळ कृपा जोडतलो, आशीर्वाद जोडतलो, भगवान जातलो, पवित्र जातलो सोम्या. पाटी येता. हालेलुया. आमच्या पातकाची दुखऱ्या सोम्या आमकां बोगस आहाबराया बरसिल्ले बरी, दाविदा बरसिल्ले बरी, प्रद्वारी स्त्रिये बक्षिल्ले बरी, समारिताच्या स्त्रियेक पेत्रोक बक्षिल्ले बरी. आमकांय बक्षी सोम्या. आमची तुझी काकूळ आमकां दाखोवन आमकां पवित्र कर सोम्या. सोम्या घरा पाटी येता. भाव भयणीनो, आमचें समर्पण आमी आतां करया. सगळे आमच्या कुडीचें समर्पण, सगळे आमच्या जिवाचें समर्पण, सगळे आमच्या पिडेचें, सगळे आमच्या दुखींचें, सगळे आमच्या टेन्शनाचें, सगळे आमच्या कश्ट अनवरांचें समर्पण आमी करया. स्वामी म्हणटा तुमचे सक्कंतुस्को सगळो म्हाका सोडून दिया. तुमी ये म्हजे लागीं तुमी कश्ट येतल्यान आनी वजन वयतल्यान आनी हांव तुमकां विशव दितलो. येया तुमची कंत बेजाराय सगळी सांडा. तुमी येया. जसो म्हजो सर्गीचो बाप सर्व बरो तशें तुमी जाया सर्व बरी. येया म्हजे लागीं म्हणटा तो. हो अपुरबायन तूं आमकां उलो दिता सोम्या. सोमी आमकां उलो दिता. तर म्हज्या बोगाच्या भावानो भयणीनो, सगळें आमचें समर्पण करया. आमच्या जिवाचें, आमच्या कुडीचें, आमच्या पिडेचें, आमच्या समस्यांचें सगळें समर्पण करया. आमच्या भुरगेपणाचें समर्पण करया. आमच्या युवाजणाचें समर्पण करया. आमच्या दादल्या पत्नीचें समर्पण करया. आमच्या आवय बापायचें समर्पण आमी करया. पिडेस्त उदरप्रायाचे आसात आमचे आवय बापाय, भाव भयणी, कुटुंबदारां, तांचें समर्पण करया. आमच्या पवित्र सभेचें समर्पण करया. आमच्या राज्याचें, आमच्या राष्ट्राचें, आख्या संवसाराच्या राष्ट्राचें आमी समर्पण करया. कोरोना पिडे वरवीं कश्ट येतल्या, हेर पिडे वरवीं कश्ट येतल्या सगळ्या लोकांचें समर्पण करया. पिरांकूळ, मारेगार, करगार, नसता संपडलेल्याचें समर्पण आमी करया. आमी समर्पण करया. जे कोणा मागतना बसयला तांचो उडास करून तांचे पासून मागया. जर पातकी आसात, स्वार्थी आसात, अनैतीन अन्याय जे येतात तांचे पासून तांचें समर्पण आमी करया. आमचे दुस्मान आसात, आमचे रागार आसात, आमचो मसर दवरून आमचेर विविध अपराध म्हणून आसात, तांकांय सोम्याच्या पांयां तळा समर्पण दिवया. सोमी सगळ्यांक आशिर्वादांनी भरोवन दी, बेसांवांनी नेटोवन दी आनी सगळें आमचें जिवीत नंदन करून दी. सुटका सोडवण आमकां भोव करून दी. मरेकार संकश्टांतल्यान आमकां राखोल सांबाळून दी आनी बेगीन सगळ्या संकटांतले आमकां निवारण दी म्हूण आमी मागया. सर्वस्व तुका आमी दिता. आमचे हात उबारन हें गीत आमी गावया. सगळें आमचें समर्पण ह्या वखत आमी करया. Soglos Jesus समर्पिता, कुशेन सराव वोपसिता,
सदां स्मोकन ताचेर पातयेर ताचे तयावची येतां सर्व सामी दिता सोम्या आमचे सुख आमचे दुःख आमचे कष्ट आमची पिढ्याशिडा आत्माला तुका समर्पण दिता सोम्या आमचे कुटुंब आमचे जीव आमची कूड आमचे सगळे कष्ट नष्ट अनवारा पिढा आमचे कुटुंब आमची भुरगे आमची वजन आमची कातरी आमची उदरप्रायाची आमची प्रायवता मनगडी पिढ्याच्या सगळ्या आमच्या सगळ्या कष्ट दिलेल्या लोकांक आमच्या राष्ट्राक आमच्या सगळ्या संवसाराक कोरोना पिढेक आणि अख्ख्या आदर पिढेक तुझ्या पायातळा समर्पित सोम्या तुझी गुणवाची दैवी संगताची शिराशिरेने वळे तुझ्या पवित्र रक्षणातून निदळ कर तुझ्या नावांत कबरी कर तुझ्या नावांत कबूल कर सोम्या तुझे दैविक रक्षण आमच्या आतुवारी निरंतर मागे हालेलुया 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 बघा सोम्या सगळे भक्तीचे इस्तिगार बडा विश्वासाने आत्मा तुझ्या पुकार मागवण्याचा सोम्या हे सगळे भक्तीचे इस्तिगार तुझ्या आशीर्वाद नंबर सोम्या तुझी गुणवाची दैवी संगताची शिराशिरेने वळे तुझे पवित्र रक्षणातून निदळ कर तुझ्या नावांत गुण कर सोम्या तुझ्या नावांत बचाव कर तुझ्या नावांत आशीर्वादी कसलीच मारेकर सकत मारेकर पिढा शिडा कष्टांवर अखत बेजार आहे याचे सैतवरीला जाऊच्या तुझ्या आशीर्वादांत कबर सोम्या गुण कर कसलीच वाईट सकत खोटी सकत देवसाराची नाटणी ताणणी त्यांचे सैतवरीला जाऊच्या तुझ्या पवित्र पदवींत आशीर्वादित कर सोम्या तुझ्या आशीर्वादा नेटे बेसावा नेटे भुरग्या बळा युवा जणाक पिढेस्ता प्रायवताक आणि विविध कष्ट नष्ट वळप झाल्या कोरोना पिढेत कष्ट झाल्या सगळेच तुझ्या कृपेचा आशीर्वाद कर गुण कर सोम्या टच and heal them Lord hallelujah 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 अर्गा तुका सोम्या जेजू ओगळाप तुका सोम्या जेजू तुका सोम्या जेजू आराधना तुका सोम्या जेजू hallelujah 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 praise the lord मुगळ बाबणी नो इकडी पर आमी दोळे दांपिया इकडी पर आम सोम्या पळया पवित्रत्वाची मजत मागया तोच पवित्रत्व आमचे थंय देवान येवन दी आमकां अभिषेक्त करूं दी आमकां कृपेन सक्त्यान आशिर्वादांनी भरों दी आमचे सगळे जिवेत नंदन करूं दी म्हण मागया हे पवित्रत्म्या ये पेंतेकोस्ता दिसा सिसांचेर मरयेचेर देवान आयलेल्या पवित्रत्म्या आमच्या देवान ये तुज्या उज्याचो जिबो आमचे थंय तूं देवय आमकां पवित्र कर आमचे सगळे पातकी सैम सांडोको आमचे वायट सांडोको खोटेपण सांडोको मोसोरो अन्याय अनित सांडोको सदा नितेच्या वाटेन सोलोंको आणि आहा बरी आम्ही परिवर्तन जावंको सावला बरी आम्ही परिवर्तन जावंको दावीद राया बरी पश्चाताप होवन एक नवे जिवीत जिवंको कृपा भाव कर आदार भाव कर आम्ही देवा बरी बघेवन जावंक आदार दीस म्हणून आम्ही मागया पवित्रात्म्याची मजत मागून पवित्रात्म्याच्या येणे ह्या वलता जावच्या संदर्भार पवित्रात्म्याक आमी आपोवया स्वादिगत्म्या पवित्रात्म्या देवोन ये आमकां अभिषेक्त कर म्हणून मागया स्वादिगत्म्या पवित्रात्म्या begins to देवोन ये पवित्रात्म्या स्वादिगत्म्या दैविकत्म्या आमच्या देवान ये आमकां अभिषेक्त कर देवासावरी बापान पातळलेल्या पवित्रात्म्या जेजून बसयलेल्या पवित्रात्म्या धर्मदूतान दिल्या पवित्रात्म्या प्रेरण दिल्या पवित्रात्म्या प्रेरण दिल्या पवित्रात्म्या म्हाका प्रेरण दिवंक स्वादिगत्म्या पवित्रात्म्या begins to देवानी आमकां अभिषेक्त कर तुझ्या कृपेन भर तुझ्या फळांनी आमकां भर तुझ्या देण्याने नेठाय अभिषेक्त कर दैरानी कर सत्यवंत कर पत्की जिवीत पाठ करून बरें जिवीत जिवंक तुझी कृपा आमकां भोग कर देवानी पवित्रात्म्या अभिषेक्त कर हालेलुया हालेलुया निरंतर पवित्रात्म्याचो अभिषेक कर आता आमी जोड घेवया हालेलुया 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 हाला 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 शदका बला बला संदका बलत्तलय्या बला हाला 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 शदका बला बला संदका बलत्तलय्या ला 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 हाला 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 देवाने पवित्रात्म्याचे आमकां अभिषेक कर सर वाईटाचा अलग राव अरितीचा अलग राव
पवित्र पवित्रात्म्या देवाने आमकां अभिषेक करून घे, आशीर्वादाने भरून घे पवित्रात्म्या. हालेलुया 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 हालेलुया. तुझा प्रकाश मागे, तुझी सकत मागे, तुझा आशीर्वाद दे पवित्रात्म्या. आमच्या बगल्यावर आमका वाढता दे पवित्रात्म्या. आमच्या फाटल्यावर आमचे संरक्षण कर, आमच्या बगल्यावर आमका संगती, आमच्या वैरावर निरंतर आशीर्वाद लाभय, प्रेरणा लाभय पवित्रात्म्या. तुझ्या फळाने आमका बा, तुझ्या देण्याने आमका देताय. अभिषेक कर देवाने पवित्रात्म्या. हालेलुया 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 हालेलुया. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया. Hallelujah. अर्गान चेस, अर्गान चेस, अबलाप चेस, चेस, स्तुती चेस, स्तुती चेस, आराधन चेस. आराधन चेस. हालेलुया हालेलुया. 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 मगळ भाव भयणीनो, समयाचो आशीर्वाद घेवंक आमी दिमी घालया. हो आशीर्वाद आमचेर, आमच्या भुरग्यां बाळांचेर, परगांत आसात आमच्या भाव भयणींचेर, सगळ्या मनशा कुळाचेर पडोन दो म्हणून मागया. मरेकार करगा अनवरांतले निवार दे म्हणून मागोन हो आशीर्वाद आमचो करून घेवया. गावया गीत येदे वडा सक्रामेंता. Iediavora sacramentum sahastanaman koruya purvilya rupa bodla novio vidyadarya solvon vecha askat vishvya bhavatace bol divyam Zoshe Bapa, Doshe Sputa, Ulas Hanistutizam, Podvi mai masas nasasnam, Ye castalea năsitam, Tu cadogaicea spiritan, Să mă săvină vărtau, प्रार्थूया. हे देवा, या विचित्र सक्रामेंताका तुझ्या कष्टा सोगडास तू आमकां सोडलाय. तुझ्या सोडवणेचो फळ सदांच आमचे ते आमी बगी सारको. तुझ्या कुडीचारी रक्ताच्या पवित्र मिस्तेरा मान करून देन आमकां फोव कर. अशें आमच्या पातके जिविता पाठ करून नवें जिवीत जिवन भगवंतपणाच्या पावंडाक पावन पवित्र जावंक, बापा बरे जावंक आमकां फोव कर. जोची येता आनी राजवड चलयताय ससनाच्या ससनाक. Amen. मगळ भाव भयणीनो, तुमकां समेस्तांक हांव देव बरी करूं म्हणटा. भोवभक्तीपणांत ह्या मिसांत नवेनांत सक्रामेंताच्या आराधनांत वांटेली जावन देवाचो आशिर्वाद काकोळतू कृपा बेसांव वाजोवन गेलेल्या तुमकां समेस्तां अभिनंदन. देव बरें करूं. ह्या मिसांत प्रतिरितीन भोव अपुरब्यान संगीत दिवन आदार दिल्ले बाब राहुल आसो, तशेंच ह्या मिसाची सगळी मंडळ केल्ल्या भाव जॉयसन असो, हे मीस तुमच्या घरांनी तुमच्या त्या सुवातेर माध्यम मुखांतर पावोवंक विनत घडल्या मनेस्त विनोद गंगुळ्ळी, पूत अविनाश गंगुळ्ळी आनी यूट्यूब चॅनल दिव्यवाणी लाईव्ह ह्या सगळ्या टिमासो पंगडासो कुटुंबादारासो मनपूर्वकी आमी उपकार बावडटा. देवाचे आशिर्वाद मागता. तुमकां समेस्तांक देव बरें करूं. येवच्या मंगळारा परत आमी मेळया. आमी तुमचे बसत मागता, तुमी आमचे बसत मागा. एकामेका खातीर आमी मागया. देवाची काकूळत कृपा बेसांव वाजोवन घेवया. परत तुमकां देव बरें करूं.
आता आमी उबी रावया, भक्तीन नमस्कार करया आनी सक्रामेंत ह्या वखदां आमी तबेनकलांत दवरता. Nove gayan serves pora kulpengakya Vine घेऊन रंगीत संगीत भक्तीन करया सगळ्या काळजान सर्वेस पोराक आमी असिया नाव ताचे हसून नावाड्या नाव ताचे हसून नाव ताचे हसून नाव ताचे हसून ते गाजोया सूर्यो संतारा मोळबारी रसनाराची गातात विस्मिता रुखसडा फुला के पृथ्वेरी अर्सितात ईश्वरा सांगाता रुखसडा फुला के पृथ्वेरी अर्सितात ईश्वरा सांगाता मोगाळ पुत्रा सोवे आमवार मोरी आशीर्वाद दिव आमकां. भगीन कुर्साचे गुरुवेन निवरो आमकां आमचे देवा आमच्या दुस्पनांतले पापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन. दिव्यवाणी